जय श्री राम, जय रघुनंदन, जय राघव। हेलो दोस्तों, नमस्ते, जय श्री राम। आज मैं आप सबके सामने एक जीवन मृत्यु से को लेकर एक भजन गाने जा रही हूँ। इसे आप लोग एक बार पूरा ज़रूर सुनिएगा और सुनकर हमारे कमेंट बॉक्स में आकर ज़रूर बताइएगा आपको ये जीवन मृत्यु से भजन, जीवन मृत्यु के पर आधारित ये भजन आप सबको कैसा लगा। तो चलिए शुरू करते हैं इस भजन को। बहुत ही दर्द भरा है। जब तक जीते हैं तो मेरा मेरा और मरने के बाद कुछ नहीं, इसी के आधारित पर मैंने एक भजन तैयार किया है, आप लोगों के सामने गाने जा रही हूँ। इसे एक बार आप लोग ज़रूर सुने। जय श्री राधे। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा, इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा। कितनो कर गरूर लेकिन जइबा तू जरूर, कितनो कर गरूर लेकिन जइबा तू जरूर। तोहरा जाए खातिर बास के विमान बनल बा, तोहरा जाए बांस के विमान बनल बा। तोहरा जाए खातिर बांस के विमान बनल बा। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा, होई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। कितनो कर गरूर लेकिन जइबा तू जरूर, हो कितनो कर गरूर लेकिन जइबा तू जरूर। तोहरा जाए खातिर बास के विमान बनल बा, हो तोहरा जाए खातिर बास के विमान बनल बा। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा, इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा। तो सुनिए और क्या मिलता है अंतिम विदाई में। तोहरा ओढ़े खातिर 2 गज के कफन आइल बा, कि तोहरा ओढ़े खातिर 2 गज के कफन आइल बा। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा, इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा। इदेहिया काहे खातिर डाकू चोर बेईमान बनल बा, इदेहिया काहे खातिर डाकू चोर बेईमान बनल बा। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा, इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा। तो आइए सुनिए अंतिम यात्रा में इनको कितने लोग विदाई करते हैं, अपने कंधे पर ले जाते हैं। तोहरा ले जाए खातिर 4 गो मेहमान आइल बा, इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा, होई देहिया 4 दिन के मेहमान बनल। इदेहिया 4 दिन के मेहमान बनल बा। कितनो कर गरूर लेकिन जइबा तू जरूर, कितनो कर गरूर लेकिन जइबा तू जरूर। तोहरा जाए खातिर बास के विमान बनल बा, हो तोहरा जाए खातिर बास के विमान बनल बा,
ई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। ई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। ई देहिया काहे खातिर डाकू चोर बेईमान बनल बा। ई देहिया